ए नाम तुझे नारायण, ए नाम तुझे नारायण। तुझे नारायण। ए नाम तुझे नारायण। हो, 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 हो। काल मे भंगना पान। हा। महाराज काई बोलो लक्ष काढो। हा। बस वेगो भजन। वेगो भजन। हा। हा। बस वेगो भजन। हा। मनक्या तरन मारलं बस वेगो भजन। हा। मनक्या तरन हो, मारलं। मारलं बस वेगो भजन। हा। करतानी के? हा। ए मनक्या। ए मनक्या। नाम तुझे नारायण बोलो हरी हरी। हा। कवडी ताकद छ नामे माही। हा। पर्वते राई कर नाको। नाको। हनुमान बजरंग बली एक नामेती गायो। हा। पिसा मत दो रे। पिसा मत दो रे। हमा कन चिट्ठी लकन आये दो। पिसा। हमा कन हम वाचन करेवाळा लोक छा। येर बाप इंजिनियर छा। हा, हम वाचन करेवाळा छा। करतानी के? ए मनक्या। हा। मनक्यार देव बळ छे। हा। अन भगवान काई को? हा। मार जर वेजाईस, हा, तो म तारो एवढो छू, तो म नकामो छूनी, नकामो। करतानी कछ, भजन काई कछ, जेर भाव छ। जेरो भाव छ जतरा, जतरा रे, ओन पावारी ओतरा, ओतरा रे। जेरो भाव छ जतरा, जतरा रे, ओन पावारी ओतरा, ओतरा रे। जेरो भाव छ जतरा, जतरा रे, ओन पावारी ओतरा, ओतरा रे। भाव छ जतरा। रे, ओन पावारी ओतरा, ओतरा रे। जेरो भाव जतरा जतरा छ, हवा। ओतरा ओतराच पाव जो विनोद भिया, जास्त पायन नकामो छे। छेनी। वो जास्त पायन? हवा। नकामो छे। छेनी। जतरा भाव ओतरा देव पाव छ। हवा। ए याडी, ए तम याडी। कामेन जाव। हवा। 2 तास लो। हा। 2 तासरेच मजुरी मालक दछ। हा। जास्त देईनी। हा। जतरा काम, हा, ओतरा दाम, ओतरा दाम। जेरो भाव जतरा, जतरा रे, ओन पावारी ओतरा। ओतरा रे। जेरो भाव जतरा। रे, ओन पावारी ओतरा, ओतरा रे। आओ तम देखो। आओ तम देखो दामू शेटीरो। दादा रे मूर्तीती बोलरो। हा, हा, हा। तो नानक्या सो वेतो तो छोकरा रे। पावारी ओतरा, ओतरा रे। भाव जतरा। ओतरा रे, ओन पावारी ओतरा, ओतरा रे। हो, हो, भाव तम देखो दामू शेटीरो। हा। समजान गरिबी नटखटेरो। हा। कोनी? हा। ऊ देवेती बोलो। हा। देव ओती बोलो। हा। ओन देव कळो देव। आपण तो चालतू चालतू देवेन धोकला छा। हा। ए भगवान। हा, ताव आवतना। स्वार्थ सारू। हा। कना धोका छा? हा, ताव। हा, आला ताप। हो। देव माझा बाप। हा। अन वसराम भिया गेला ताप। हो, मी देवाचा बाप। तू बाज पकडी तो तुला रे म्हणा। हा। बाजेर हेट बतार नाके रे। हा। अन आजी ऊपर मेल दिनी। वा। हाव नी, खर बात छ। परवीन भियान विचारो। हम खबरेन आये। हमने काई काई हेट वतार मेली छ। अन हम लगभग, लगभग आये। मारे किक। हा। गाडी सेल्फ छेई। वा। मारे किक गडबडेती आये। हा। बाजेर हेट वतार मेले लागो, चालो भा वसराम भियार खबर लेन डिगराणो। हा। अन पद आदियम गे। हा। अन काई कचा? हा। बाजेर उत मेल दिने लागो। हा। अब ठीक छ, बोलचाल कररो छा। हा। ठीक छ लागो। कोनी? अरे भगवानेर कृपा। वा, वा। जिन कररो छी भगवानेर नामेती। आहा। ओर कृपा छ रे। वा रे वा। बताय वाळो ऊ छ। हावनी। तारे वाळो ऊ, मारे वाळो ऊ छ। हावनी। ओर हातेम से विश्वेर दोरी छ। वा रे वा। कोनी? हाव। देव मारी त्याला कोण तारी। हावनी। अन देव जना ताररो छ। हा, ओन कोईच मार सकेनी। मारच का? मारेनी। अन देव जना माररो छ ओन कोई तारेनी। तारेनी, तारेनी। देव तारिये जना ओन कोई मारेनी। मारे वाळो छेनी, मारे वाळो। छेनी। करतानी चालू विषय पर गोर कवी संतोष धनुदास आडे, सुंदर असो कवी। ओर सामुती हमार भजनी मंडळी 100 रुपया देम आये छ। धन्यवाद। आणि ओर साथोसाथ बद्दूसिंग राठोड, रेवाळो भामोरा। वा। सौ करुणाबाई बद्दूसिंग राठोड, इंदूर सामुती, रेवाळो भामोरा। रुक्माबाई, रुक्मा। हा, रुक्माबाई कोनी? रुक्माबाई। हा। हा, रुक्माबाई बद्दूसिंग। ए बाई सामुती। दई सामुती 101 रुपया दे माय, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुरुवात। कोनी? हावनी। कोसोच भजन। आखरी, आखरी खासच जमा लिदो महाराज। कोसो भजन छ। हा। हा? भजन। हा। ए, भजनी झिलकरी, देख। ये झिलकरी छे। काई चीज? हा। हा। कोनी? हा। कोसोच भजन। तू बोल रो को। कोसो? देव। हा। भाव तम देखो दामू शेटीरो, समजान गरिबी नटखटेरो, ओन घराना गोवायान ओदरा रे। जतरा, जतरा रे। आहो, देखो रे। यूट्यूब पे कलडो ठट खुर्ची बेटो छे। कलडो ठट वेगो रे बापू। कोण कोई एकांदी ब्लँकेट कोनी दिने। हा। कलडो ठट चश्मा घालन देखरो छा। हाव काय, वदार। शेरो कॅमेरा लेरो छा। वदार। कुण काई बोलरो जको कळच वन। हा रे। वन कळच। हा। कुण काई बोलरो जको। हा। वन कळच। कळच। हा, हा, हा। कारण के काई कछा? हा। भावेन पकडो। हा। भावेन पकडो बजरंग बली। वा, वा, वा। पाडे सगत बटालाय वली। वा, वा, वा। तो नानक्या सोबे तो छोकरा रे। हनुमान। बजरंग बली काम किदो। हा। लक्ष्मण जना घायल हुयो। हा। जना पाड वटान लायो। हा। एक एक वली कना धुंडू करू क लागो। अरे वा। पाडच वटान लियाय भ्या। हा। अब पाड वटान लान मेल दिनो, देखो क लागो धुंडू करो कुणसो छ कोण। अरे वा। धुंडू करो, धुंडू। काय कचा? भावेन पकडो। हा। बजरंग बली। वा, वा, वा। पाडे सगट वटालाय वली। वा, वा, वा। उदो नानक्या सोबे तो छोकरा रे। हो, वन पाव ओतरा, ओतरा पायवाळो तो ज्यादा पाय नी। हा। ओंकार भ्या, हा। ज्यादा पाय नकामो छेनी। छेनी। तू वतेती आयो। हा। कतेती? हा। हरडप। हरडप। हा, हा, हा। मराठवाडार मनक्या, हा। आता जना आवच। हा। तो काई नुसतं भजनच बोले सारू आहे नी। आहे नी। भजन बोले काई छाम बोलत रेचा रोज। हा। रोज एवढी एवढी। हा। जावचा भजन बोलाचा भगवानेर नाम। हा। पण भाव। भाव छ। प्रेम। प्रेम। प्रेम से प्रेम। हो। लगाते चलो। हो। प्रेम की गंगा बहाते चलो। हवा। हा, प्रेमेर गंगा। हो। ई संत समागम। हा। धरावे एवढी करावे कातडी। अरे वा। परमार्थाची एक कडवा रेगो तो बोलला। हा। कोनी? हा। काय कचा? हा। ए नी जातेरी। हा, हा। ए नी जातेरी भीला सबरी। वा, वा, वा। खादे भेग विटे बोराज विळरी। बोल, बोल, बोल। बोले माई भर मेली छोदरा रे। यो भाव जय जतरा, जतरा रे। हो, हो, हो। हा। आपण ये रांके। काय के? भिलण सबरीर, वा। विटे बोर राम प्रभु खादो। हा। आपण तो थालीम लोक बाटी खाई नी रे, यांग साकर बीमारी कच विनोद भैया। हा। अरे बाप रे, विनोद भैया ब्लड शुगर। हा। से वाढन छ कच भा। हा। वरला तो मोठ बीमारी छ कच। हा। वो गिलास दी चार पाणी ती धोवच। हा। अन जना? हा। पाणी पिवच। हा। पण राम प्रभु। हो। सबरी मातार विटे बोर खादो। हा। कोनी? हा। विटे बोर? खादो। खादो भावेती। भावेती। भावेती खराई। हा। देव खाल दो, देव। खाल है। जग में कोई नहीं सुखिया। हो, सब दुखिया, दुखिया। सब दुखिया, दुखिया छे। हा। ई आड़े परिवार दुखी छे। हा। मेळो? हो। कतरा प्रकारे छे? हो। कतरा प्रकारे छे? दी प्रकार। हा, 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 येन के मनक्या। हा। मेळो? बापू दी प्रकारे छे। हा। एक मेळो दुखेरो। दुख रूपी। हा। दूसरो गुरु सुखेरो। सुख रूपी। हा। सुख में तो सब साथी। हाँ, दुख में कोई नहीं साथी। दुख में है हाँ। कोई नहीं साथी। हाँ। यूट्यूब चालू छे। हाँ। लोक सोगे। सोगे रे बापू। हाँ, हाँ। जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। हाँ। हाँ, हाँ। संत लेगे, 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 संत जमेनी रे। ज्याची भक्ती त्याला, दुसऱ्याला न साधे। ज्याची भक्ती त्याला। परवीन भाऊ, कच म जमावचू रे। पण जमेनी। भिया, पोवाडा छे। ई कला पथक छे। जागे जको जगागे। कोनी? हा, हा। हा, हा। येन के, हा। जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। हा, हा। ए काई केगे? संत चालेगे, चालेगे, चालेगे। संत चालेगे, चालेगे, चालेगे। जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। अन आखरीन जे आहे बोले ना, कोण भजन के, कोण भजन बोलन मरोचा। कोनी? ज्याच्या भागी शेर भागी एम छेई। ठीक आहे? हा, सवारेरो आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान, अन वस्त्रदान, पवित्र दान। कोनी? करतानी के, जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। ओ काई केगे? संत चालेगे, चालेगे, चालेगे। हा। चालेगे, चालेगे, चालेगे। हो, हो, हो। हा। कळो को? कोवडे काय? हा, टुकियारो इशारो। हा। जेन कळो रे टुकियारो इशारो। चाले रो वडम वतागे। बाबा। कष्ट दिवो फळ खागे। ऊ फळ गुरु कन मेलगे। हो। अनुभवे वाळ भिया कई आंग बाडे, संत चालेगे। चालेगे, चालेगे। हा, चालेगे, चालेगे, चालेगे। जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। ओ खागे। हा, संत चालेगे। चालेगे, चालेगे। संत चालेगे। चालेगे, चालेगे। हो, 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 हो। उठन बेस जाव रे भगवानेर नामेर। गजर चालू छ बापू। 8-10 बाई। हावा। अन सात आठ लोक बेसन देखरे छ। हावा। पण केन के भजन? केन केगे? तेरा लाखों पाप कट जाए। हो, भजन कर एक घड़ी। भजन कर एक घड़ी रे राम। हावा। कोनी? एक घड़ी भजन शेर कन बछा। हा। पण करेवाळो चावच, करेवाळो। करेवाळो चावच जना सवच जतो वेरी when न कहो। काय कचा पुराणेर पुराण देगे। हा। चाले रो वर्म वतागे। बाबा। कष्टेती फळ वो खागे, ओ फळ गुरु कना मेलगे। ए बोल, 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 बोले। अनुभव वाळ, अनुभव केगे, कई लांबे सोगे। संत चालेगे। चालेगे, चालेगे। संत चालेगे, चालेगे, चालेगे। जागे जको जगागे बा, सोगे जको रेगे। ओ काई केगे? संत चालेगे, चालेगे, चालेगे। संत चालेगे, चालेगे, चालेगे। हाव, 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 हाव। गाडी दोई चाक समाळच मोतिया। हावे। तारी गाडी चलायवाळो आतिया। हा। देव तू कोण जतिया। हा। गाडी एक चाक जर पडगी। हो। तो गाडी। हो। खंगळ मंगळ वेजावच। हावे। कोनी? हा। जसो। हा। हमारे आडे परिवार माहिती। हावा। सुंदर आज गाडी। हो। मजबूत आज गाडी। हो। ओ गाडी एक चाक पडगी रे। रे बापू। एक चाक छ। हावा। कोनी? हा। एक चाकेर गाडी। हा। खंगळ मंगळ। हा। मनक्या कतरा पगेती चालच? हा। ए भिया। हा। मनक्या कतरा पगेती चालच? एक पगे। हा, हा। एन के। हावा। कोनी क्या? हा। कोण भजन कछ? हा। सुंदर असो भजन हरदा होगो। हा। बोलू छु। हा। गुरु भाऊ। हा। करण के भजन? काई के भजन? काई के? तारी गाडी तो फसा गई रे तेमा बालूराम। तारी गाडी तो फसा गई रे तेमा। तारी गाडी तो फसा गई रे तेमा बालूराम। तार गाडी तो फसगोई रेतेम बाळू रे। हा। रेत कामे खर्च कोनी किदे। हा। करतानी बुडे वेगे। हा। रेत कामे जर खर्च किदे। वा रे वा। बुडे कोनी वेते, हजार हजार वर्षेर लोक बचरेचा। हवा। देखो संत मंत साधू संत। हवा। ओर कोई कोनी लिदे रे अंत। हा। संतेर अंत लच काई? संत तो सराप देई रा। हा। पण देनाको जर। हा। तो ओरो। हा। निकाल लागेशिवाय रेनी। रेनी। लच काई बाबा? हवा। निकाल लागेशिवाय रेनी। तारी गाडी तो फसगोई रेतेमा बाळू रे। तारी गाडी तो फसगोई रेतेमा। तारी गाडी तो फसगोई रेतेमा बाळू रे। रेत कामे खर्च कोनी किदे। करतानी बुडे वेगे। हाव, हाव, हाव। करतानी गाडी रेतेम फसानाके। हवे। काईमे खर्च कोनी किदे करतानी। हा। रत्नेन जतन करो हो। हवे। रत्नेन जतन करो। अन टाईमे खर्च करो हो। हा। रतन काई सादा वात छेनी। हवे। रतन, हा, सादा छेई जा। छेनी। हमार ओम्या भ्यान मालम छे। हाव, खरा। सादा छेई करतानी। हा, खरा पुडी खा। हा, सुधा। हा। काईची? सुदाम। हा? नाईक रेवाळो मसोला। हा। ओ भाऊ सामती 21 रुपया और सातोसात 100। वीणाबाई अनिल चव्हाण रेवाळा अमनी। हा, हमार बापूर मोटो जमाई महाराज है कोनी? हा, हमारे गुरुवर्य रामेश्वर बाबार जमाई। एर सामुती। हा। 51। हा। दान करो। दान करो दुनिया, दान करो रे। हा, बोलो। खुले दान। बोलो बाई। हा। काई येन पूर्ण वे जाय तू? हा, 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 येन पूर्ण वे बोला। हा। करतानी के? हा। काईच भजन? काईच? ए मनक्या भूलो मत रे। अरे गाडी तो फस गई। हा। एके जागेरी गाडी खंगळ मंगळ बाळूराम। आहे। एके जागेरी गाडी खंगळ मंगळ रा। ए झिलकरी। हो, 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 एक चाकेर गाडी। हा। आज हे हावा। आमनी तांडे माही। हा। एक चाकेर गाडी खंगळ मंगळ। हावा। कोनी? हा। तारे गाडी रो टूटो जाव पिंजण। हावा। अब पिंजण छे का महाराज? छेनी। अब तो छे? हाव, यू छ। हा, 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 nut bolt. Nut bolt. कनगळा। हावा। कोनी केते तो दो दिन कनगळा। हा। पेटीन सपोर्ट। हा। अन मध्ये बाई? हाव, मोतिया। हा, हा। सारी दुनिया रो बणगो पतिया देव तू। तू कुण जतिया। कुण जतिया। हा। कोण जात छेई पात छेई। हाव, बना तेरा, बना गोतेरा। हा, हा, बना गोतेरा। हावा। करतानी के? हा। सारी दुनिया रो बणगो पतिया देव तू कुण जतिया। हा। ई भजन छ आपणो। हा। बोलू तो विषय शेज वाटच रे। हावा। पण वेळ कमी छ, मन तो रात्रभर बोलू वाटच भगवान नाम। तारो नंबर तर रातभर। रात्रभर बोलू वाटच। आखरीन काई फुकट कोण लगायचा? हा, हा, हा। करण के? हाव। काई कच? काई? तारे गाडी रो टूटो जावो पिंजण बालूराम। हाव। तारे गाडी रो टूटो जावो पिंजण रा। गाडी तो फसा गई रेतेमा बाळू रे। हा। तारी गाडी तो फसा गई रेतेमा। हाव, हाव, हाव। हा। गाडी कुणास? गाडी कुणास? 3.5 हातेर गाडी। हा, ये गाडी छ। ये गाडी छ। हो, नाही तो 3.5 हातेर गाडी। हो। कोनी? हा। ये गाडी रो धुरकरी कुण छ? मनीराम छ, मनीराम। हा, मनिया। हो। नाही तो छोडका कडालच मनिया। मनिया छोडका कडावच। हावे। कोनी? हावे। करतानी मनिया मन खंदो घोडो छ। हावे। मन को जित्ता। हावे। ओ है सुखिया। सुखी मनक्या बण जावच रे। हावे। पिसावाळो बणेनी। बणेनी। स्वरूपवान बणेनी। बणेनी। धोळे धोळे कपडा पेरन, इस्त्री करन, प्रेस मारन। हो, होती वेनी। शर्टिंग करन, टाइट हिंडेवाळो। हो, होती वेनी। ओर कन पिसा रेनी, वोन पिसावाळो केनी। केनी। पिसावाळो केन कच? मनेवाळो। सुबा मार झोपडीम भगवान छ रे। भगवान छ रे, सावता माळी घर गोतो। कोण देखो? हा। कोनी? हा। सुबा मार झोपडीम? हा। भगवान छ, पण भगवानेन देखेवाळो चाव छ। हा। सेवा भाया देखो। हो। कोनी? जेता भाया देखो। दामू शेटी देखो। दामू शेटी देखो। हा बा। श्रावण बाळ देखो। देखो। हो, नामदेव बाळ देखो। देखो। प्रल्हाद देखो। आपण भी देखरे छा। गण्या महाराज देखो। कोनी देखो? हा, बा। दिकायनच तयार छी। हा बा। पण संत महात्मा कचा, काय का? तुझा देव तुजपाशी। तू परी जागा चुकलास। जागा चुकलासी, तार देव तारकन छ, बगल मत जो रे, वो तो दूर। हा बा। देव, हा। लाभ जावचा। हा। तारे गाडीरो धुरा गाडी मानी राम, बाळू राम। हा। तारे गाडीरो धुरा गाडी मानी राम रे। हो, हो, हो। ये गाडीरो धुरकरी। हा। मनीराम छ। अरे बाप। 3.5 हातेर गाडी देखो। हो। सुंदर असो देव भगवान दिनो रे। हाव रे बापू। पण येन आचे का आचे मार्गेन लगावानी। हा, येन मोवडीरो मत पराव रे। पराव मत। हा। देह पुन्हा मळेनी रे। मळेनी रे बापू। चाव जगव तो। हा। कोनी? 18 पकड जाती तोन हाक मार हातिया। हा। सारी जगे माई तार नातिया अन पोतिया। हा। सारी दुनियारो बणगो पतिया देव तू। कुण जातिया? हा। गुरु बिना कुण लोट तारी गाडीनी बालूराम। हा। हा। वा रे झिलकरी। हा। तारे गाडीरो धुरा करी मनी राम रे। ए बालू काजळिया। आजो, आजो, धापे। हो, हो, हो। हमार चार पाच यूट्यूब गे। यूट्यूबेर काई मोठपण छे हमने। हा। यूट्यूबेर? हा, हा, हा। आवच हो। वो सोगे ते। हा। पण बेसगे। बेसगे रे। कोण भजन कळगो। कळगो। 2 वाजेर नंतर भगवान आवगो। हा। हमार आमनी तांडे माई। हा। हमार डोकरा भगवानेन लियायो। हा। हमार बापू। हा। हा, भगवाने रूपे मा आवगो रे। हा। कोनी? हा। देव आवच। देव आवच। करतानी कच। हा। गुरु बिना कुण लोट तारी गाडीनी बालूराम। हा। गुरु बिना कुण लोट तारी गाडीनी रे। ए गाडी ना। हा। पार लंगाय वाळो। हा। ए नगारिया। हा। काई सुंदर नगारा वजायची रे। हा। हमारी कन वासोत रे रामेश्वर भ्या। हा, चलो गो रे। पण देव चोर लेगो। हा। कोनी? हा। देव चोर लेगो। चोर लेगो। हमार मास्तरेन मालम छ। हा। आय तो तो। हा। मट्टी पा है तो। हा। हा, चोर लेगो रे। हा। बाएं हाथ का खेल। हा। दुनिया की दी। वाह, वाह, वाह। न्यारी न्यारी लगो कर्मेर गती तू गैवार गती। ए जिरगरी। हो, भजनेर कडवा पूर्ण बोले दो। हा, चालेल। कडवा रेगो। कई डाव भजन बोल मेले छो नी रे। हावे। भूल जाओ छो। हा। भूलो मत। हा। खेच लेगो ज्योति। लड़िया के दी बाजी लगाओ से दीरा। बापून खेच लेगो ज्योति। लड़िया के दी बाजी लगाओ से दीरा। रायरीत कर रे। हा। रायरीत कर रे, जाती जमाती जमगो मेरो, आजा दुकेती। वाह, वाह, वाह। संसार बनो सारथी। लड़िया के दी बाजी लगाओ से दीरा। खेच लेगो ज्योति लड़िया के दी बाजी लगाओ से दीरा। हो, हो, हो। आपण दुके माई। हा। सामील वे सारू आवगे। हा। रात्र भरेरो भजन। हा। येन के रात्रभर भजन वेवाळो छ। हा। हमार शारी तांडे माई रात्रभर हुयो। हाव। हमार झिलकरी घर। हा। हमार झिलकरी डोकरा मरो। हा। सारी महाराजेन फोन चलो गो। गणेश महाराज, ओमकार महाराज, अंबर महाराज। जाणू लागे, जाणू लागे। जसोज रमेश बला लिदो होटो। होटो बला लिदो रे। काळेर काम काळ किदो। हो। पण सारी घरेवाळेर तोटो। तोटो किदो रे बापू। कोनी? हा। कारण कचा धनु बापू रे। हा। गंगार्या। हा। हा। सोना देवाता आले गो बाबा। धनु बापू रे। सोना देवाता आले गो बाबा। हो, हो। ए बापू। गडबड। आपण ढेर केरे जा। हा। मरगो हमारे माईती एक मनक्या कमी वेगो पण हुयो कोनी रे। हा। येनच के। हा। आबाजी मेला। हा। नातू झाला। हा। घरचे माणसं। हो। केतनी तू? हा, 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 हा। करतानी। हा। चालू विषय पर भजन बोला जावच रे। पहिले के ना? हा, करतानी। स्वर्गीय धनुदास आडे महाराज, ई गुरुवरी हमारो महाराज, सारी आर्णी तालुकाम गाजो हुयो। हमेन मालम तो जुने भजन करतो तो, नवीन भी करतो तो, सत्संग करतो तो, सेन बलातो तो, हमेन मालम छ, पण उ जना बापू भजन बोलतो तो, जना मन मालम। हेलो। करतानी चालू विषय पर हमारो गुरुवरी हमारो धनुदास आडे महाराज ओर पत्नी सावित्राबाई आडे कोनी, आणि एक छोरी मुलगी उर्मिलाबाई प्रकाश चव्हाण, दुसऱ्या नंबरेर छोरी मुलगी बेबीबाई प्रेमदास चव्हाण आणि छोरा, बाप रे। चार छोरा। पण सेवा माई तल्लीन हुये। हा, डोकरान जागे बेसन खराय। पण कोनी आ सेवा किदे। पण हम देखे जा कती कती चार चार बेटा वेतानी। हवा। याडी बाप। हा, याडी बाप कोटाम। हा, याडी बाप कोटाम गारेच रे विनोद भिया। हवा। पण ये बेटा असे बेटा। हा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सरीक। हा। मळेवाळ छेनी मळेवाळ। करतानी वंदु कुटुंबे सामुती हमार भजनी मंडळीन गुप्त दान दे मायचा। हा, पूर्ण फॅमिली। हा, छोरी, पहिले नंबरेर छोरी उर्मिलाबाई प्रकाश चव्हाण आणि दुसऱ्या नंबरेर हमार बापूर छोरी बेबीबाई प्रेमदास चव्हाण आणि तिसऱ्या नंबरेर छोरी, हा, तिसऱ्या नंबरेर दी छोरी आणि चार छोरा आणि पेलो बेटा छोरा रामेश्वर महाराज आडे, गामोगाम प्रचार करेवाळो। कोनी? दुसऱ्या नंबरेर छोरा, काई छोर नाम? हा, ज्ञानेश्वर छ काई? स्वर्गीय। हा। स्वर्गीय। हा, टेलर्स। ओर स्वर्गीय बाळेश्वर टेलर ओर आर्णी, ओर सामुती सुद्धा हमार दान आवायच, दान दिने छ। आणि तिसऱ्या नंबर छोरा स्वर्गीय कोमल धनुदास आडे। आणि चौथे नंबरेरो छोरा, ई सुद्धा कवी छ रे, सुनील भाऊ। हा। असो परिवार, सुंदर असो परिवार छोडतानी, हा, हमारो बापू। हा। चलो गो। चलो गो। हा। अतिशय, हा, दुखेर वात छ। दुखेर। पण दुखेन आपण, हो, दुख मानेर छे। छे। पवित्र छ। हा। मनक्या तो, हा, मजा मरा, हा, अटल छ। अटल छ। जना सूर्य निकळो, हा, डुबेवाळो। डुबेवाळो। डुबरो। हो, निकळे सारू। निकळे सारू। हा। ई तो चालूच रेवाळो छ। हा। करतानी कच, मारो बापू रे, तो ना देवता लेगो। मारो बापू रे। मारो बापू रे, तो ना देवता लेगो। मारो बापू रे, तो ना देवता लेगो। टाइम दिवाळेरो, दन बुधवारेरो। हा। देवेर आयो बलारो, नादिया पोत छोड जाणो। आके मा आसू रे। टाइम। हा। मध्यरात्री। मध्यरात्री। हा। कोनी? मध्यरात्री। काळेर फेरी आई। हा। टाइम 2 वाजेरो। हा। दन बुधवारेरो कोनी, गुरुवारेरो तो रातेम रात भळगी। हा। रातेम रात भळगी। हा, गुरुवारेरो। हा। टाइम 2 वाजेरो। आहा। दन गुरुवारेरो। बोल, बोल। देव आयो बणालो, नारिया पोत छोड जाणो। वा भाई वा भाई वा। आठमा सुरा। बापू रे। मरेर केन छ गोडी। आहा। मरेर केन छ गोडी, काळ मार दिनो उडी। बोल, बोल। छोडो हवेली माडी, रोज बेटा ना बोडी। वा भाई वा भाई वा। ओ कोनिया, ओ देवा झाले गो। कळो कोनी रे। हाव, हाव, हाव। कोनी? चल गो। काळाची उडी पडेल तेव्हा। हा। सोडवेना कोनी मायबाप। हा। कोई कोनी छोडाय रे। कोई छोडाय। एखादी झगडे माई मार बाप जर जातो, हो, झगडो छोडाय ना। हा। अन जरा खान जर मातेन चोट लागती, हो, तो चारी चारी भाई जान पडेवाळ रे गामेवाळे। हा। कोनी मामा? हा। तार सरीको एखादी जर मार देवाळ रे। हा। चोट। कोण मर जाय हांगस तोर मारेवाळ रे। हा। पण खुदा की लाठी आवाज नहीं देती। आवाज नहीं देती, लगती पण दिखती नहीं, लगती पण दिखती नहीं। मरेर केन छ गोडिया। हे लगा दिया। वा रे वा। वा रे, मटा झिलकरी। आहा। मरेर केन छ गोडी, काळ मार दिनो उडिया। बोल, बोल, बोल। छोडो हवेली माडी, रोज बेटा न बोडिया। वा भाई वा भाई वा। कळो कोनी आलो। अरे बापू रे। हो, हो, हो। कोनी? हा। मोतेर कळी कोनी घडी। हा। काळ मार दिनो उडी। हा। आवडी हवेली, हा, आवडा वैभव जमा किदो। रे बापू। शून्य कंती विश्व तयार किदो हमार बापू। हा। आणि, हा, आमनी तांडो छोडन चलो गो, आमनी तांडो छोडन चलो गो। पण ओन कळी, आपणेन कोनी कळी। आपणेन काय कळवायचं? कोनी? हा। ओन कळी। हा। ओन मोतेर कळी घडी। ओन मोतेर कळी घडी, सेन देरो शिकवाडी। बोल, बोल, बोल। दन आसोवार घडी, देवेर खुल्ली कवाडी। एकाएकी छुटो प्राण, लार लोक दुःखी, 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 दुःखी। हा। मारो बापू रे। धनु बापू रे। हो, हो, हो। ओन मोतेर कळी घडी। हावा। सेन देरो शिकवाडी। शिकवाडी दे दी। कळगो ओन? हावा। शेवटच्या घडी। हो। जना हरदावच। हावा। देवती बोलच। हा। काही अपेष्टा वेरीच ओन कळच। कळच। आपल्याला कळेन डोकरा हानू का कररो। हावा। पण कोनी? हा। ओन कळच। हो। हा, यमराज आवच। हजार हजार विचूर वेत नावच रे बापू। हा, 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 हा। हा। पण कथा नाही? हा। पण ओन? हा। लेन कुण आयो? कुण आयो? वो ये नंतर भजनेम कूंचू। हा। करतानी के मेलो तो 4 दनेरी। हा। करेना हाट मायारी। बोल, बोल। पोट बांधो नामेरी, कीर्ती किदो नामेरी। वा भाई वा भाई वा। खोटो जाळो रे। हॅलो बापू रे। हो, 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 हो। कोनी? हा। मेलो तो 4 दनेरी। हो। करेन हाट मायारी। मायार हाट करेन। मेल दिनो। हा। मायार हाटे माई। हा। जे काई करेर छ कर लिदो, जे काई भोगेर छ भोग लिदो। दी छोरा। दी छोरा, कोनी? दी छोरी। ओन चार छोरा। हा। असो सुखी परिवार। बोडी। शून्य माईती विश्व तयार करनाको। मार बोडी। हा? मार बोडी। हा, मार बोडी। मार छोरी। मार पोतो। मारो पोतो। मारो छोरा। मार गाडी। मार गाडी, मार बंगला। मार बळद, मार माडी। माडी। से छोडगो रे। से छोडगो रे। एकलो जान बेसगो, कत बेसगो रे बा? हा। कत जान बेसगो? हा। आय तो केरू जागो, वाडगो, वाडगो, कत जान बेसगो? हा। आय तो केरू जागो, वाडगो, वाडगो, कत जान बेसगो रा? आय तो पकेर जको वडगो, वडगो कत जान दडगो मालम छेनी। छेनी। बापू मालम छ काई? छेनी। हा, हा, आपण बी जायवाळा छा। हा। तू बी जायवाळो, मै बी जायवाळो, ई बी जायवाळो, याडी जायवाळ, सब जायवाळा छा। हा। पण आंग पाछा, आंग पाछा आपण कागद दबरे छ। हा। आपण कागद जना निकळिये। हो, जावो लागिया। निकळगो आतेती तो आतेती चले जाय, आतेती। चले जाय। नक्की छेनी, नक्की। नक्की छ काई? छेनी। छे चा? छे। मनक्या जन्मेन आय छ। हो, एक दन जाळो छ। एक दन जाळो छ। सेन जाळो छे। हा, सेन जाळो छ। आता केन रेणो छ। आता केन रेणो छ। हवे। सवार हिशोब दे सारू से आव जाया। हवे। खरं भजन कच? काय कच? सेन आळो छ, सेन आळो छ। हा। आकरीरो हिशोब देणो छ। सेन आळो छ। हाव, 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 हमार बापुरो, हा। सवार आखरी हिशोब जाय चहा पाणीरो। हा। सेन आळो छ। हा। अरे महाराज देखे हम। हा। नावडे कोनी, कत जान सोगे को रे, एकी कोनी ठिकाणे। लांबे सुते तर। हा, हा। हा। कोनी? हवे। हरदाव तो भजन बरोबर तो। हा। देख किशोर भैया। हवे। बरोबर हरद कर दे तू। हा। कोण मालम छ जुनं ते सोनं। हा। मातेर लटा चले गे रे। हाव। पण कडवा पकडेन तो अतरा हुशार छ, पण झील जमेनी, का जमेनी?